वाली माई से भक्त कहता के माई ए माई बाटे बड़ी गरजिए से बाटे बड़ी गरजिए से अरजी लगावे बाटे बड़ी गरजिए से अरजी लगावे आवे मतारी तोहर बबुआ बोलावे बड़ी गरजिए बाटे बड़ी गरजिए से अरजी लगावे आवे मतारी तोहर बबुआ बोलावे छोटी रे मोटी दुनिया बचिया दुनिया रो तेरा हे भैया हो दुनिया रो तेरा नाही रे छोइया सातो महिया नाही रे छोइया सातो महिया खेले जुआ हे भैया हो खेले जुआ किया जिला पंचायत प्रत्याशी संजय यादव जी ग्राम पोस्ट पुरास जिला बलिया भाई हमरा गौरव कुमार सिंह जी आशीर्वाद दिले बनी और संगीत प्रेमी कलाकार भी हैं हमारे गार्जियन भी हैं ओम प्रकाश बाबा की ओर से आशीर्वाद मिलल बार बार प्रणाम करो भक्त कहता के माई ए माई ये हमार सौभाग्य कहल जाई कि हमरा कितना लोग माने वाला बा सही न तो हमरा भी कुछ नहीं थे ना छूटल किनार तले टूटल पतवार हो जय हो बन जा खेवैया नैया परल मझधार हो छूटल किनार तले टूटल पतवार हो बन जा खेवैया नैया पर मझधार हो अरे कैसे के पास जाई ए माई जय हो वाह एगो हम माला पहनाई अपना जी चाचा के अरे उरा तो हमारे समाज के भी शान बानी हां जी पूरे बाकी बलिया के अनबान शान बानी सही बात और उरा खातिर खड़ा अगर बेटा ना रही हां जी तो फिर के रही कोई ना हमारा जी चाचा की ओर से रह कुछ ले ले तो तब माला पहनाई छिट दे यार कैसे के पार जाई कैसे के पार जाई पवरे नया रे आवे बतारी तो बबुआ बोलावे कैसे के पार जाई और अरे कैसे के पार जाई पवरे नया रे आवे बतारी तो बबुआ जी सर ए सर मलू यादव जी की ओर से वाह रामपुर से आशीर्वाद दिले बनी जय हो माई संजय जी के फूफा जी बहुत बहुत कमे समय में भी चल जाए जय हो फूफा आशीर्वाद मिलल हमारा जी चाचा के पद प्रतिष्ठा बनो रहो एगवेंद्र नाथ ITI पूरे बाकी बलिया में ना बिहारों में बन जाओ झारखंडों में बन जाओ कि हमनी के
सीना चौड़ा रहे। सही बात सही बात। हौ मालकिन तू ही स्वर्गम साज के चहबू त राख लेबू गोलुआ के लाज के। हौ मालकिन तू ही स्वर्गम साज के चहबू त राख लेबू गोलुआ के लाज के। इत आशीर्वाद बुझता कि सुमंत पांडे जी को से आइल बा का। हाँ जी